ठीक है अभी टोटो वाला के कमाई बहुत कैसे इसको हां इधर पकड़ के मतलब के कमाई नहीं कमाई अगर यहाँ से तुमको बिजली का भाड़ा 20 रुपया है 40 रुपया मिलेगा यहाँ पे 4 टका मजा ये है रोड में जाम बहुत लगता है इसके लेके किराया खरीद तो मार रहा है तो यार उसको पड़वा हो रहा है हां चलिए रखिए सब के बीच रखिए और लगाइए लगाइए tapi nama jaga kita baca komedi kita baca nah itu tuh wah kita pun lagi ada itu punya asal bola sekolah itu doa wibah kita punya doa wibah tadi nah ada lagi doa wibah nah kita ada ini lagi masuk tapi mana itu boleh ini kayak dari kapal Halo.